हाँ मोर मयारू बहिनी, सुना। हेलो, पाँव परत हों भैया। खुशी रह, चूड़ी अमर रहय। त कत्ता बेर आबे भैया, मैं पूरा सब चीज के तैयारी करके रख दे हूँ। काला बताओं, तोर भौजी छ देरी करत हे, अइसे रोटी रांधत हे, राखी तक ले नहीं ले। कोन जग लेही, का करही, मैं नहीं जानों, ओला ओकर मइके में छोड़हूँ, मैं तुरंत तोर करा हूँ। ले त जल्दी आ। अरे मैं ओकर मइके में 2 मिनट नहीं रुकंव, वइसे भी मोर इज्जत कोन करथे, मैं तुरंत निकलिहूँ। ले ठीक हे, एकदमे हड़बड़ी झन करबे। हाव, हाव। अउ भांची ल घरे में रहेल कहिबे तो, अब्बड़ दिन होगे भेंटे नहीं आंव। जब भी जाथंव खेले चल दे रहिथे। ले ठीक हे, वो तो मामा आही, मामा आही कहिके भारी खुश हवे। अच्छा, ठीक, ठीक। अभी मजा आएगा ना। ए दे भैया, तोर भांची ह ममा सन बात करहूँ कहिके कहा। बात कर लो। हाँ। हेलो। पाँव परत हँव भांची। पाँव परे से काम नहीं चले ममा। तब कामा काम चलही? का मिठाई लात हस, ओला बता। मैं भांची तोर बर सोन पापड़ी लाहूँ, जेन ला खा के तेहा सोना जइसे चमकबे। ओहो हो, सोन पापड़ी ओन पापड़ी नहीं चले। तोला का चाही? 10 किलो रसगुल्ला लाबे अउ चमचम मिठाई में बता दे। अब बोल, अब बोल। अब मैं का बोलंव कका? ए, तू चुप रे, चुप। गाड़ी मोर पेट्रोल थो, चंदा घुमाबो रानी चारो। अरे का होगे गा? कइसे रेंगत जात हो तुमन दोनों झन? गाड़ी कहीं नहीं होय गा, गरवा गाय आगू आगे त कइसे करबे? रेंगत तो जाय ल लगही। ये बड़ी अच्छी बात कही आप। एकरे वजह से मोला एकर साथ आए के मन नहीं लागे। भाई एवं बहनों, मैं नहा कर साबुन उबुन लगा कर। फेर वो कइसे ओती जाके बइठ गे सो? एकर ले त अच्छा मैं अकेला आ जतेंव, रेंगत तेन अच्छा लगतिस। का होगे बताबे तब? का होगे करके बोलत हस, अतना घाम में रेंगावत लात हस, थोड़ा बहुत शरम नहीं आवत हे गा? त ट्रक आवत तेल देखते अच्छा झपा जांव, गरवा गाय आवत तेल देखते अच्छा। अउ दुनिया भर के गाड़ी आवत हे, तेमन बुलक बुलक के चल दिच, ओमन ह नहीं झपावत हे, अउ ते ह झपा जीबे। ते नहीं जानस वो कतका बेर का हो जाही तेन ला, ओमन ला नॉलेज नहीं होते त फेर जावत हे, हमला काय करना हे, झपाही तब पता चलही। ले चल। थोड़ा से पगला मैं थोड़ा दीवाना, थोड़ा से लगथंव मैं हर स्टार। नाम हवय बीआर, मोर नाम हवय बीआर। ओ दुकान ले कुछ लाबे कि अइसे दुच्छा जाबो? अइरसा रोटी लानेस का वो, काबर खाऊ मंगाथस तें? त अइरसा रोटी ला राखी बांधहूं त अतना समय खवाहूं का? जा दुकान ले मिठाई लेके आ। कैसे खड़क दीदी, अंदर भी नहीं जात हस वो। बॉयज, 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 वो आ रहा है। कोई कुछ नहीं बोला। ये वो मुर्रा लाने हंव। एला जा तोरे बर इसमें रखवाबे। चना कपा हुआ है तो। चना अरे तोर बहिनी मन ला खवाबे राखी बांधे कभी। कैसे मोर कहीं भी चीज ला पसंद ही नहीं करस होते हैं? ते कामे वइसने करथस। गजब बेइज्जती है। का होगे बेटी, काकर झगड़ा होत हव? ए माँ, मुर्रा फिर लाने, मिठाई लाने का बोले तो मुर्रा से धर के लाने। ले बेटी, काहीं नहीं हो नानी से, का होगे मुर्रा, राम राम मत हो, झगड़ा लगा। ते कैसे बैठे ना, मैं जा चाय वाय बना दूँ। हाँ, ले जात हूँ। चल ना बेटी, मैं पानी नहीं भराए बर हूँ, तुमन बैठा, मैं जा। दे फेर अइरसा रोटी लो। अब घर में मांगे तो दुहा खा लेबे, देरी होवत, अइसे कैसे भेज नहीं है? बेकार है भैया, मैं तो टूट गया। ओदे बेग में मारे हे, निकाल अउ खा, तोला एको कन शरम नहीं हे त फिर। ए दे एक झिल्ली भरे रहे, उहू ला आधा कर दे। एक पैसा एला शरम नाम के चीज नहीं हे। ए बहिनी, आ तो, ए ले धर, सबो झन बांट के खाहू। ये नहीं, दे मोर एक ठन, ले जा। कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर। एक पैसा एला शरम नाम के चीज नहीं हे। मोर घर के चीज हे, ओला खात हंव, ओमे का शरम के बात हे, कहूँ अच्छा बताता। दे पैसा दे, राखी अउ मिठाई ले बर। अरे यार, तोला गाँवे में ले लेके हो नहीं, यहाँ महंगा पड़ही, शहर टाइप में हरे यार। ले पकड़। ए 100 रुपये पैसा में राखी आही कि मिठाई आही? कुछ तो शरम कर, दे वो पैसा दे। अरे यार, दे दे। ये 600 काही नहीं होय, अउ दे पैसा। अरे यार, मैं गरीब आदमी, कतेक ला पैसा दूं? नहीं दे सकंव मैं। हाँ, तो लोग लइका मन ला दे बर लगही ना पैसा, अउ दे, नहीं तो लेगे बर मत आबे मोला भी, ते जात हस त फिर। अच्छा। ओहो। अब आए ना लाइन पे। अरे मर गया। ले पकड़। हाँ, वही सब है। सुन तो, मैं मोर बहिनी घर जात हंव, राखी बंधवा के आहूं, काबर कि ओ मन ला नहीं उसरा अइसे बोले हे। अउ तें जल्दी बांध के रखबे ओ मन ला। हाँ, तोर बहिनी मन तो बड़े आदमी हरे ना, ओमन ला जिंदगी में नहीं उसरे। हर साल तो जाथस राखी बंधवाए बर। अरे, ते नहीं जानस ना वो। ओइसने हे तो फिर मोला वो पैसा दे, अगर खंग जाही तो फिर मैं काकर कर मांगहूं पैसा? 1100 रुपया खंग जाही वो, अच्छा बताथस, नहीं दे सकंव मैं अउ ज्यादा। हाँ, तो मोर कका बड़ा बेटा हवय, ओतेक झन, 21 झन हवय, वो पैसा दे। खंग जाही तो फिर मैं काकर कर फिर मांगहूं, दे, ये वाला पैसा दे। मैं सबके ठेका नहीं ले हंव, कका बड़ा दुनिया डारा 21 झन ला, लइका उमन होय, बर्बाद हमला करत हे। मैं जात हंव, मैं नहीं जानंव। अउ ज्यादा जरूरी हे, 4 आना 8 आना वाला अइसने ले लेबे, सब पूर जाही। मैं जात हंव। जा, तोर बहिनी मन ला देबे 3000, 4000 पैसा। मोर बहिनी कतका मयारू हे, ते कहाँ जानबे रे। चल, चल। आ भाई, मैं तो राखी बांधू जी। ये बेटा, दीदी ल दे, दीदी ला। अरे, मैं गाड़ी चलात हंव रायपुर में हर भैया, रख अभी फोन ला, जबरन के जुर्माना दे लग जाही पुलिस ला। या भांची, मुही देखत बइठेस का? ले चला अंदर। चल ना वो भांची। नहीं, मैं तो इही में बैठे रहूं। काका स्कूटी में बैठ गए भांची, गाड़ी दे दी, चल। नहीं, मोर स्कूटी हे। ऐसे का? नया ले पाओ? हाँ। ले चल, कहाँ पर लेता कोई? नहीं, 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 नहीं। हैं? यहाँ नहीं चला, वहाँ चली। ले चल, अंदर में ऊपर लूँ। ये क्या साला, खिड़की तो खुला ही रख के गया रे, क्या गुंडा बनेगा रे तू? चल बैठ भांची। ठीक है। फिर का होगे भांची, पाँव परत हंव मैं, ए जगह भीतरी में के त। नहीं, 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 नीचे पर। हाँ, ले भाई। ए, पाँव परत हंव भांची, ठीक है। ए पाँव के कोन परी? काय तोर भांची परी? खड़ा हो भाई, खड़ा हो, उहू गोड़ के परत हंव। ये यहू गोड़ के, यहू गोड़ के, यहू गोड़ के पाँव। भारी नखरा हे गा ये भांची के घलो। काय? फुकट में ताजा में मामा। बने कहत हस भांची, बने बात ला बोलत हस। या, कतना बेर आइस भैया, पाँव पर। खुशी रा, कहाँ चल दे रहे हो? ए दे पड़ोसी घर, साग मांगे रिहिसे त छोड़े गे रहे। अच्छा, ले ठीक, ले जल्दी कर, फिर उड़ान जाए बर हे। हाँ, ले ना, मोर तो सब तैयारी चले, मैं तुरंत लाना। देत हंव भांची, देत हंव, ते काबर टेंशन लेथस? 10 रुपया पकड़ ले। नहीं, नहीं, 1000 दे। अरे, मुझे चक्कर आने लग गया। बड़े मारबे ना, तब 1000 दूहूं, ठीक है? एला पकड़। रहा ले रे मामा, अपन भांची ला उल्लू बनाथस। अच्छा भांची, तोरो भारी दिमाग है। रुको जरा। फोकट के अंग्रेजी स्कूल में पढ़ाथो मामा। आन बहिनी, मैं जल्दी जाहूँ। हाँ। ले मैं निकलहूँ। वाह, तैं एको कनी कम नी बैठे तेस भैया। कहाँ बैठूँ, जानथस तो झगरहिन ला। देरी हो जाही तहन खिसियाही हो। जाहूँ कहिके कहत हस त, ये दे 1000 मोर तरफ से। वाह, मैं काबर पैसा रखूँ, तहूँ अच्छा बताथस। त का होगे गा? तोर बहिनी अतका खाता पीता घर आमा, तेकर का मतलब हे भाई? ले ना अब रख चल। तब ले भाई मैं गरीब हूँ, लेकिन मोला अच्छा नहीं लगे ना भाई, बार बार जे घांव आथंव ते घांव पैसा दे देथस, मोला अच्छा नहीं लगे, ले रहन दे। त का होगे भैया, मैं देथों ना भाई, चल, मैं दे, चल। बड़ा मुश्किल है। इतनी खुशी। भांची फेर पानी परिस हे। भांची, पाँव परत हंव। या, फेर एक गोड़ में पाँव परे। अरे, ऐसे रखना। ठीक है, पाँव परत हंव भांची, बने आशीर्वाद दे। बहुत बहुत जल्दी महूँ करोड़पति बनंव, ठीक है? जतके मोर पाँव परबे मामा, ओतका करोड़पति बनबे। ये बड़ी अच्छी बात कही आप। ये आ गे से? हाँ, जा जल्दी बैग ला ला, जल्दी जाना है। जा जल्दी ला। रुक ना माँ, पाँव परूँ, हमन जावत हन। चल, मोला बाजार जाए बर हे, सामानो मन पड़े हे, जल्दी जाए लागही। बहन ने बंटवारा ले लिया भाई से, इसलिए राखी नहीं बंधवाया। बहन ने आत्महत्या करने के लिए जा रहे थे, तो उसका पति ने उसको समझा बुझा करके घर ले आया। दोनों ने गम भुनाने के लिए पति पत्नी गुलगुला भजिया बनाया और खाया और पड़ोसी को भी खिलाया। दुनिया में एक से एक आदमी है, देखो। का होगे मामा? या भाई, बैठ भांचा। पेपर में देख तो लगत हूँ भांचा, बहिनी बंटवारा ले लिस त का होइस, त राखी घलोक नहीं बंधिस, ओकर भाई हे। अच्छा, ऐसे बात है, तो ओकर भाई साले काबर ऐसे करत होही गा? राखी नहीं बंधवावत हे, छोटे मोटे बात है, आजकल तो सबे बंटवारा लेवत हे, सरकार के नियम है। अइसना भाई मन ला तो सरकार ह अंदर करे के आर्डर देना चाहिए। अब मामा, ते कैसे राखी नहीं बंधवा हस गा तिहार बार के? का बतावंव भांचा, बहिनी मन ह खरिहार रोड उड़ीसा कोती गे हे गा, ओकरे सेती मैं 3-4 साल के राखी ल एके संग बंधवात हंव मैं। तहूँ अच्छा हस मामा, तोला जाना चाहिए ना गा, दुरिहा का होगा? जावत ले भांचा, दू बाटल दारू सिरा जथे, अउ आबे त फेर दू बाटल। अउ जानत हस नहीं, आजकल पैसा भारी तंगी चलत हे। तोरो अच्छा काम होगा मामा, ले जात हूँ, मोरो सब्जी धंधा बर जाए लगही। ले सब्जी, ले सब्जी, ताजा ताजा सब्जी। ए सब्जी वाला, का का रखे हस गा? का का भाव हे?